ताने लाईव्ह म्यूट करिए सिस्टर तुमका राव Okay, हा brother. कोर्स केला ऐकता की? वय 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 Yes, yes. Praise God, brother. यस Okay. सुरू करेंगे ना वेट कर ऐसा. ना स्टार्ट करिए सिस्टर Okay. Praise God. Thank you, Jesus. मागणे कोण करतात की? ओके. ब्रदर Praise God. करा. आशीर्वाद करता मागणीची. ओके Praise God. बापाचे, पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमेन. आमेन. मोगाळा बापा, ह्या वेळ ह्या घडी तुवें आमकां फावो केलाय. खेरीत भाशेन ह्यो दीस तुवें आमकां फावो केलाय. आयचे दीस तुवें आमकां एक बरे दीस जावन दिल्ले खातीर तुका आर्गां दिता. आनी ह्या वेळाक आमकां हर एकल्यांक तुज्या नांवान आपयला एकठांय जावंक, तुजें उतर आयकूंक आनी तुज्या शब्दाची ते रूच घेवंक आमचे जिवितान. आर्गां जेजू, जे कितें तू शिकयताय बापा, ह्या वेळाक आमी तुका समर्पिता. त्या वेळ जावन आसा तुज्या हातान, तुजे कंट्रोलात, आनी आमच्या हर एकल्याची काळजां, आमच्या हर एकल्याचे जिवीत तुका समर्पिता. कित्याक तू जाणा आसा सगळे जे आमच्या जिवितांत हर एक दिसा चलून आसा. जे कितें अंधकार आसा, जे कितें प्रॉब्लेम आसा, ते सगळे तुका खबर आसा बापा. आनी त्याच परी तू आज हर एकल्यांक उलयताय तुजे उतरा बरोबर, तुज्या पवित्र आत्म्याचे सक्ते. तुका अर्घा जेजू, आमची काळजां आमी धारून करिनासतना तुजे उतर आयकूंक आमकां तुवें एक केलाय आनी आमकां तू शिकयताय. आनी त्याच उतरा बरें आमी आमचे जिवीत बदलून एक नवी जिवीत आमी जिवंक वयता. हे आमी भावार्थान पातयता आनी आमी शिकता आनी मागता बापा. हे मागणे करता जेजूचे नावे. आमेन. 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 प्रेज गॉड. ऐकता मग? ऐका. ओके. प्रेज गॉड. सुरुवात करूया एक सिंपल क्वेश्चन. आम्ही सगळे किती जमा झालात? हे कसले क्वेश्चन म्हणतात की तुम्ही सिस्टर कसले क्वेश्चन विचारता? आम्ही जमा झालात किती कमी जमा झालात. आणि लास्ट वीक आम्ही झूम मीटिंग करत सुरू केलं आणि एक नवी सुरुवात केलात आम्ही ह्या देवाचे उतर. गॉड, थँक यू जीसस. तर आज एक सिंपल क्वेश्चन विचारचे की ह्या देवाचे उतराची गरज असा? वय असा. सिस्टर तुमचे लय एक प्रेज गॉड. प्रेज गॉड. एक हो जाता की आता ऐकता ब्रदर? हा आता ऐका. ओके. प्रेज गॉड, थँक यू जीसस. आमका उतराची गरज असा? असा. असा. तर हे उतराची गरज आमच्या जिवितांत कितें? उतर आमकां देवाची मेळटा. आमी रिट्रीटाक वयतात, टीव्ही ऑन केल्यार टीव्हीन ती मेळटा. आणि परतेन आमी घरांत वयता, सकाळी उठले की वाचतात असो पुरो थोडी लोक बायबल. आणि दिसान बी आफ्टरनून कोण बसतात मागणे करूक. आणि रातीक रोजरी तर हर एकली कोण करतात ती करतात. प्रेज गॉड, थँक यू जीसस. पण हे उतराची गरज आणि स्पेशली झूम सेशनात आणि कितें थोड्या लोकांनी म्हाका विचारले. हांवें जेन्ना हे झूम सेशनाचे लिंक हांवें धाडले तर ती म्हणटाली
आम्ही रिट्रीटाक गेल्ली लास्ट वीक संडे रिट्रीटाक गेल्ली खंय हांगा बँगलोर. तर परतेन हे विकांत आम्ही बिझी आसा, आमकां अटेंड करूं जायना. गरज आसा की परतेन करचे म्हण ती विचारली. हायेन म्हणले तुम्ही फ्री आसात तर देवाचे उतरान तेजे प्रेझन्सांत येवंक आमकां देव केन्ना आडयना. पूण तुम्ही येवचे गरजेचे. जेन्ना आमकां देवाचे उतर खंय मेळटा म्हणजे आमकां कळटा ते पारखून आमी पळोवंक जाय. पहिले ते देवाचे उतर थंय शिकयतात ना दुसरे देवाचे उतराचे विरोध कितें शिकयतात ते पारखून आमी ते देवाचे उतर असल्यार आमी वयचे गरजेचे. प्रेज गॉड. पूण बायबल आमकां शिकयता हे उतराची गरज कित्याक आमच्या हर एकल्या जिवितांत. आमच्या हर एकल्या जिवितांत हर एक दीस आमी उठले की दुसरे काम करनासतना देवाचे उतरच घेवन आमी उलोवन आमचे घोषण करता, आमी डिक्लेअर करता देवाची उतरां आमच्या जिवितांत. आणि आमी देवाची उतरां चलून आसात. कोण मेळटात तांकां आमी सांगता, पासरता देवाची उतरां. तेजी गरज इतली कित्याक वाडला आणि कितें हे गरज देवाच्या उतराचे आमच्या जिवितांत म्हणजे आमकां बायबल शिकयता. What is the need of the word of God in our life? कितें जाय आमकां हे देवाची उतर. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आमी देवाचे उतरांतच पळोवया कित्याक हे देवाचे उतर आमकां गरजेचे. आणि ते उतर घेयले आणि आमी उलयले ना आमी वाचले दुसऱ्यांक पाचारले तर ते उतर कितें करता आमच्या जिवितांत म्हणजे आमी देवाच्या उतरांतच पळोवया. 2 Timothy chapter 3 verse 16. ब्रदर स्क्रीन डिस्प्ले करतात की रॉकी ब्रदराक सांगला हांवें. रॉकी ब्रदर की होय की ओके ओके. 2 Timothy chapter 3 verse 16. verse 16. Jesus. ओके. प्रेज गॉड. थँक यू जीसस. कोण वाचतात ना हा वाचू. ओके. प्रेज गॉड. देवाच्या बरयल्ल्याक शिकोवन दिवंक चूक केल्ल्यांक वासुकी दिवंक आणि बरे जिणेची करता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. इंग्लिश बायबल आम्ही वाचल्यार ऑल स्क्रिप्चर हांगा देवाच्या प्रेरणा खाल बरयल्ले सगळे पवित्र पुस्तक अशी सुरुवात आसा. पण इंग्लिश बायबलान दिला ऑल स्क्रिप्चर्स. ऑल म्हणल्यार कितें सगळे देवाची उतरां जे हे पवित्र पुस्तकांत बरयल्ले आसात ते जावन आसा पवित्र आत्मेचे प्रेरणा खाल. तेजे प्रेरणेन बरयल्ले ती उतरां जावन आसा. सगळी उतरां देवाची. प्रेज गॉड. कित्याक देवाचे उतर आमकां हर एकल्यांक एक जिविताची एक वाट शिकयता. कसली जिवीत. सासणीक जिविताक आमी सर्गार गेले की सासणीक जिवीत मेळटा ते दुसरे. पूण हांगा आसतना आमी हे देवाची एक जिवीत जेजू सारखे एक जिवीत आमी कशें हे संवसारांत जियोंचे कशें ते आमी हर एक प्रॉब्लेम्साचेर जैत वयचे. प्रेज गॉड. ते आमकां शिकयता देवाचे उतर. आणि थोडे बायबलांत बरयला गॉड ब्रीथ. इंग्लिश बायबलांत आमकां कोंकणी एकच वर्जन पूण इंग्लिश बायबलांत आमकां शिकयता ऑल स्क्रिप्चर्स आर गॉड इज गॉड ब्रीथ. म्हणल्यार देवाचे एक पवित्र आत्म्याचे एक श्वास आसा थंय. ते देवाचे उतर जेन्ना जेन्ना आमी देवाचे उतर उक्ते करता वाजोवंक त्या वेळार त्या उतरांत आमी वाचची ती देवाची उतरांत एक देवाचे श्वास भरलेलो आसा.
प्रेज गॉड. थँक्यू जीसस. जेन्ना आमकां हे देवाचे श्वासच आमी आमच्या तोंडांत घाल आमी उलयता तर आमी ते देवाची उतरां थावन देवाची श्वासान आमी जियेता. प्रेज गॉड. तुम्ही पळया एक वेळाक तुम्ही तुमचे नाकाचे फुडें 1 सेकंदाक तुम्ही जर प्रेस केले आणि कंट्रोल केले ब्रिदिंग, कितले कठीण जाता आमचे कुडीक. ब्रिदिंग प्रॉब्लेम जाता वय न्ही. प्रेज गॉड. वय सिस्टर. वय ते श्वासच आमकां जेन्ना उत्पत्तीचे ग्रंथांत आमी पळयता आदाम एक जीव मनीस जालो, चलून फिरचो एक मनीस जालो जेन्ना देवान आपलो श्वास तेजे भितर घायलो. तितले पर्यंत तो एक जिवीत मनीस नसलो तो. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तसोच आमकांय देवान आपलो श्वास दिला आणि त्या श्वासान आमी जेन्ना जेन्ना देवाची उतरां आमी उलयता, देवाची उतराची आमी परगटणी करता, पाचारता दुसऱ्यांक, आमी देवाचे ते श्वास, देवाचे उतरांतच ते श्वास भरलेलो आसा. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. आणि हे देवाचे उतर आज जेन्ना ते आमी उत्पत्तीचे पहिले ग्रंथांत पहिले 1, 2, 3 वर्स आमी जेन्ना वाचता तर थंय पळयता की थंय आदिसागराचे पवित्र आत्मेचे एक तेजे एक होवरिंग कितें म्हणतात ब्रदर. होवरिंग. होली स्पिरिट वॉज होवरिंग ओवर द झोंपय मारतलो म्हणून आसा. उदकाचेर दैविक वारे उदकाचेर मारताले. प्रेज गॉड. थँक्यू. अंधकार बरो नासलो त्या वेळाक दैविक वारे ते उदकाचेर मारताले. आज ते फकत त्या उदकाचेर त्या वेळाक ते वारे मारताले ना. आज जेन्ना आमी उतर घेता आणि जेन्ना जेन्ना आमी वाचता ते हर एक उतराचेर देवाचे पवित्र आत्मेचे ते एक वारे तेजेर वाळटा. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तर तसले ते उतरां आमी जेन्ना आमी घेता, पातयता, भावार्थान आमी घेता आणि आमी उलयता तर ते उतर आमचे जिवितांत कार्य करतात. जशे त्या वेळाक संसाराचे रसन जाताले त्या वेळाक जाले. आज आमी जेन्ना उतरां घेता आणि उलयता ते पवित्र आत्मेचे श्वासान भरलेली ती उतरां भायर सरता आणि त्या परिस्थितींत वचून ते कार्यगत जाता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. परतून ते तिमोथीची पत्रांत वचूया. 2 Timothy chapter 3 verse 16. Thank you, Jesus. Praise God. Thank you, Jesus. Chapter 3 verse 16. तर हांगा कितें बरयला. देवाच्या प्रेरणाखाल बरयल्ले सगळे पवित्र पुस्तक. सगळे म्हणला सगळे एक म्हणतात ओल्ड टेस्टमेंटचे घेवनचे ना. जेजून असली क्वेश्चन थोडी म्हाका विचारली म्हणून हांव सांगते सा. तुमकां विचारला आसचो पुरो. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तर थोडे लोक म्हणतात आमी जेजून पुनर्जिवंत जापयले कुर्सार मरून पुनर्जीवन जापयलें जे कितें उलयला ती उतरां आमी उलोवचे ना. कित्याक पुनर्जीवन जाले की आफ्टर रेजरेक्शन न्यू लाईफ. दॅट इज न्यू लाईफ. ते त्यांना जे कितें लेटर्स बरयला फकत ती उतरां घेवन आमी घोषण करूंक जाय अशें सांगतात ना. पूण पवित्र पुस्तकांत बरयल्लेच आसा हर एक उतरां. सगळे पवित्र पुस्तक म्हणटा. देवाचे उतरच आमकां शिकयता आज की देवाच्या प्रेरणाखाल बरयल्ले सगळे पवित्र पुस्तक शिकवण दिवंक हर एक उतरां आमकां एक शिकवण दिता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. आता कोणाक शिकवण जाय आणि कोणाक शिकवण गरजेचें. प्रेज गॉड. शिकवण आमी कोणाक दिता. प्रेज गॉड. हर एक लँग्वेज आसा. प्रेज गॉड. हर एक गरज आसा. कित्याक आमी होजाया 4:6 कितें वाचता.
आम्ही हर एक टायमाक आम्ही पळयला ते उतर सांगता की ज्ञानाचे अभावान माझ्या लोकांचे नाश झाला. प्रेज गॉड. नाही की तर होय. शिकवण गरजेचे असा कित्याक आमका देवाची उतराची जाणवायची एक कमीपण असा, एक उणेपण असा आमच्या जिवितान. तर त्या उतराची आम्ही एक शिकवण शिकता. कोण आमका शिकयता? तो मनीस आमका शिकयताना देवाचे उतर देवाच्या पवित्रात्म्यान बरयल्ले ती उतरां आमका शिकयता देवान कितें केले आणि त्याची उतराची जाणवाय आमचे भितर येता. प्रेज गॉड. थँक यू Praise God. जीसस. आणि जेन्ना आम्ही एक शिकवण घेता तर नेक्स्ट स्टेप कितें जाता? चूक केल्ल्यांक बेश्टावंक. प्रेज गॉड. चूक केल्ल्यांक बेश्टावंक. इंग्लिशान म्हणतात रेब्युकिंग, बेश्टावचे. जेजूनी सबारपटी अपोस्तलांक बेश्टायले नाही, जेन्ना वारे वादळ येताले ती येऊन उठयताली ना जेजू. प्रेज गॉड. आणि Praise त्यांना God. जेजून तांकां बेश्टायले न्ही. प्रेज गॉड. चूक केल्ल्यांक बेश्टावंक. तर हे देवाची उतरां आमकां बेश्टावंक देव उपयोग करता. कित्याक आम्ही जेन्ना एक शिकवण घेवंक वयता तर आमकां बेश्टावची बी कोण आमकां शिकयता तो मनीस आमकां बेश्टावंक मुखार सरता. कित्याक आम्ही परतून ती चूक करूं नजो म्हण. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर हर एकल्यांची आमच्या जिवितान ती चूक असता. आम्ही खंय आमकां ज्ञानाचे अभावान देवाचे उतराचे जाणवायची उतराची एक ज्ञान नसताना आम्ही एक ते अभावान आम्ही चूक काम करूंक मुखार वयता आणि त्या वेळाक आमकां देवाचे उतर आमकां बेश्टावंक मुखार येता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आणि तशीच आमकां शिकयता की ते चुकी ती धुवंक करेक्शन आमच्या जिवितांत करेक्शन जाय न्ही. जाय जाय. प्रेज गॉड. Praise God. हर एकल्यांक आमकां जाय. जाऊन दी तो मनीस एक वयस्कर आसतलो ना तर तो मनीस एक ल्हानसो भुरगो आसून दी ना आमी आसून दी. देवाच्या उतरांत आमी आसतना आमकां एक चूक करची केन्ना आमी चुकोवन आमी पडता आणि तेन्ना आमकां देवाची उतर ती धुवंक मुखार येता. प्रेज गॉड. Praise God. थँक यू जीसस. Thank you, Jesus. थँक यू लॉर्ड. तर हे चुकी आम्ही ती धुवून एक करेक्शन आम्ही करता. तुम्ही पळयला स्कुलांत जेन्ना एक भुरगे चुकता तर टीचर येता मुखार आणि ते भुरगेक शिकयता ती धुवयता न्ही. अशे बरोवचे न्ही हे चुकीचे. तू परतून अशे बरे प्रॅक्टिस कर तुका जाता. ताका एक प्रेरण दिता ते उतर टीचरीचे न्ही. प्रेज गॉड. तशीच आमच्या जिवितांत देवाचे उतर आमकां चुकी आमची ती धुवन आमकां बेश्टावन आमकां ती उतरां परतून एक नीतिवंतपणाची एक तरबेती दिवंक उपकारता. मुखार आमी पळयता हे 4 स्टेप जाता जेन्ना आमी देवाची उतरां आमी घेता आनी उलयता. एक पहिले आमकां शिकवण दिता, एक टीचिंग दिता. मागीर आमकां एक चूक केल्यांक बेश्टावंक ती उपयोगता. आणि तिसरे जावन आसा आमची चुकी ती धुवंक. आणि चौथे जावन आसा बरे जिणेची तरबेती. हर एक मनशाक तरबेती जाय. प्रेज गॉड. एकच फावटी तो मनीस एक ट्रेनिंग सेंटराक गेले की एक कामाक गेले की ताका डायरेक्ट एक पोझिशन दिवंक साध्य ना न्ही. प्रेज गॉड. होय. ताका एक ट्रेनिंग वयचे पडटा. 1 month ट्रेनिंग ना तर 6 months ट्रेनिंग. तो पयलें तेजे ट्रेनिंग सपना ताका एक टेम्पररी एम्प्लॉय म्हणून घेतात. तेजे परमनंट काम ना जायना त्या कंपनीत न्ही. प्रेज गॉड. तशें आमकां आमचे जिणेंत एक बरे जिणेची तरबेती दिवंक उपकारता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. Thank you, Jesus. इंग्लिश बायबलांत बरयला हे लास्ट चौथेचे आमकां थंय दिला टू लिव्ह इन रायचियसनेस. एक नीतिवंतपणाची. कित्याक जेजून आपले पुनर्जिवंतपणान आपले खुर्सार केल्ल्या सगळे कामांनी आमकां एक नीतिवंत तेजे नीतिवंतपण आमकां दिला.
आणि आमकां ताणें नितीवंत केला. प्रेज गॉड. थँक्यू Praise God. जीसस. तर आज देवाचे उतर आमकां एक बरे जिणेची तरबेती दिवन थंय ट्रेनिंग एक दिवन आमकां थंय रावना, पूण तेजे मुखार वचून इंग्लिश बायबला परी वाचल्यार आमकां मेळटा की टू लिव इन रायचियसनेस म्हणल्यार आमकां ते देवाचे उतर एक नित्यवंतपणाची जिवीत जिवंक. तिदवोन म्हणल्यार आमकां चुकी करेक्शन करता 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 आणि ते एक ट्रेनिंग दिता की आम्ही एक जेजू सारखे जिवीत जिवंक. प्रेज गॉड. Praise God. थँक्यू जीसस. Thank you, पण Jesus. तिदवंक आम्ही साबार लोक आमकां देवाची उतरां दिवन आमकां तिदवंक येतात, पूण आमकां साबार लोकांक आमी पण पहिले आमकां जेन्ना देवाचे उतर पयले फावटी मेळ्ळे तेन्ना थोडी लोक आमची चुकी तिदवून देवाची उतरां परी आमकां सांगताली, तर आमकां तिदवून घेवंक आमकां कठीण जातालें, कश्ट जाताले. कित्याक हांवें तिदवून घेवचें, हांव इतले वर्सां हे करनासा आनी आतां नवीन हे कसले शिकोवन आनी हांवें कित्याक चेंजीस करचे, कित्याक करेक्शन करचे त्या जागेर माझ्या जिवितांत. म्हण असली क्वेश्चनां आमकांय येयल्ली आनी हेरानकी येतात. आज तुम्ही कोणाक देवाची उतर दिया आणि शिकवण दिया, पहिले फावटी असले ताका देवाची ज्ञान ना, तर तो मनीस त्या देवाची उतरां परी त्याचे जिवीत तिदवून घेवंक चेंजीस करूंक ताका कठीण जाता. प्रेज गॉड. पूण जेन्ना तो मनीस एक देवाच्या उतराचेर रावन खेरीत भाशेन तेजेर थीर रावन आणि मुखार सरता, थंय तेजी ट्रेनिंग कंप्लीट जाता आणि ताका एक नित्यवंतपणाची एक जिवीत ताका जिवंक ताका साध्य जाता. प्रेज गॉड. थँक्यू Praise God. जीसस. Thank you, Jesus. हर एक मनशांत आमच्या हर एकल्याच्या जिवितांत हर एक उणेपण असता, खंय ना खंय एक उणेपण असता. आमी देवाच्या उतरांत आसोनी आमच्या जिवितांत एक उणेपण असता. प्रेज गॉड. Praise God. आता एक फ्रूट एक्झाम्पल घेऊया. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. फ्रुट्स लाईक की सगळे वय वय ने. ओके. वय. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. वॉटरमेलन पळयलात तुम्ही? पळयला वॉटरमेलन. पळयला ने. आता वय. सीझन ने. वय प्रेज गॉड. वय. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तर ते वॉटरमेलन तुमकां पयले फावटी तुमकां उगडासी आसा केन्ना गोतना, पूण तुम्ही एटलिस्ट तुमच्या भुरग्यांक पयले फावटी दिला ते एक्सपिरियन्स आसत तुमकां. त्या भुरग्यांक तुम्ही कटकन दिले तर त्या भुरग्यांनी सगळो आख्खो तो हे कितें वॉटरमेलन पीस सगळोच खाले भुरग्यांनी. सगळं काही ना अर्धे कथा. हा, तेजे ग्रीन पार्ट सेपरेट करतात आणि तेजे पिंक पार्ट जे आसा फ्लॅशी पार्ट ते तितलेच घेवन खातात. वय न्ही की. प्रेज बरोबर. गॉड. आणि ते बियो काढून आम्ही सेपरेट करतात. तशे देवाची उतरां आमकां हर एकल्यांक ते हर एक आमच्या जिवितांत आसची उणेपण, हर एक आमच्या जिवितांत आसची जे गुण आसा पारखून दाखयता हे बरें ना तुजे जिविताक, हे तुजे जिवितांत जे कितें तुजे सवयो आसात हे तुवें भायर काडूंक जाय, हे तुवें हांगाचेन दुसरी वाट धरूंक जाय. देवाचे उतर तुका शिकयता, तू एक आशिर्वादीत आसा, तू एक देवाचे मोगान तुका रचलेले आसा. तुजी वाट हे न्ही, तुजे जिवीत आसोना, तू देवाचो मोगाचो. तुवें हे सगळे पाठ करून तुझे जिविताची पाड गुण जे आसात ते सगळे सेपरेट करता आणि तुवें देवाच्या जिविताचे देवाचे उतरां परी तुवें जिवंक मुखार सरका. म्हणजे आमकां एक शिकवण हे देवाचे उतर दिता. प्रेज गॉड. थँक्यू Praise God. जीसस. Jesus. तर जेन्ना आमी देवाचे उतरां आमी घेता तर आमकां हर एकल्यांक एक उगडास करून दिता की हे देवाचे उतर फकत हांव घोशण करूंक न्ही, कितें म्हाका एक मिरेकल्स मेळका तशें म्हण हांव घोशण करता न्हय. प्रेज गॉड. ना Praise God. कोणाची टेस्टिमनी आयकले तेका बरेपण मेळ्ळे म्हाकाय मेळटा म्हण हांव सांगत वयता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तशें देवाचे उतर कार्य करना. हांवें ते देवाचे उतर जेन्ना घेता त्या उतरांत हांवें पळोवंक जाय की खंय माझे जिवीत चुकलेले आसा, हे देवाचे माझे जिवीत देवाचे उतरां परी माझे जिवीत चलोन आसा की ना, हांवें थंय चेंजीस करचे गरजेचे.
प्रेज गॉड. देव येऊन जेजू येऊन तुमका आता हे चेंजेस कर हांगाच्यान तू भायर सर, हे कितें पाड गुण आसा तुजे भितर हे सोड, हे एडिक्शन जे आसा ते थंयच्यान भायर ये म्हण जेजू तुमकां सांगना. जेजून दिला तेजे दैविक उतराची सकत ह्या पवित्र पुस्तकांत आसा आनी तेच आमकां शिकवण दिता. प्रेज गॉड. आणि त्याच परी माझे जिवीत हांवें एक चॉयस करूंक जाय, कित्याक आमकां हर एकल्यांक एक चॉयस दिला की तुवें देवाचे उतरा परी चलोवंक आशेताय ना माझे जिवितांत जे हांव पहिले जिवीत जीवन आसा तेच जिविता परी हांव चलोवन वयता मुखार. म्हणजे आमकां हर एकल्यांक एक चॉयस दिलेले आसा आणि त्याच चॉयसा बरी आमचे जिवीत जातले. जर तर आमी देवाचे उतरा बरी जशे ते आमकां चूक दाखयता, देवाचे उतर जशे ते एक चुकी तिदवंक घेवंक आमकां एक तरबेती दिता बरी जिणेची नितीवंतपणाची, तर त्याच परी आमी आमचे जिवीत जिवंक साध्य जाता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आता हे देवाचे उतर घेवचे कशे आमच्या जिवितांत, कशे ते आमी अळवडसून घेवचे आमच्या जिवितांत, कशे हे एक देवाक हर एक वेळाक जेजू आमकां येऊन बरो करता, आमकां तिदवयता म्हण आमी राखून बसचे ना. प्रेज गॉड. पूण हांव जेन्ना देवाचे उतर घेता थंय एक लास्ट चौथेचे आमी पळयला न्ही, बरे जिणेची तरबेती दिवंक उपकारता. तर ते ट्रेनिंग कशी सुरवात जाता, खंयच्यान सुरवात जाता, तर ते जाता हांव अप्लाय करूंक जाय. हांवें ते माझे जिवितांत ते अळवडसून घेवंक जाय. ती तरबेती घेवंक हांव आशेन रावंक जाय. हर एक वेळाक जेन्ना हांव देवाचे उतर घेता, हांव जेन्ना आशेता तर जेजू म्हाका भरपूर मापान म्हाका ती तरबेती दिवंक मुखार येता तेजी उतरा बरी. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आमी पळोवया की म्हणयो 3 आणि एक स्क्रिप्चर पळोवया. म्हणयो chapter 3 verse 12. Praise God. Thank you, Jesus. 12th verse. Yes, brother. जशे एक बापोय आपल्या मुगाच्या पुताक शिक्षा लायता, तशे जसो सरीसपर मोग करता ताका तो शिक्षा लायता. हांगा शिक्षा लायता म्हणटिला. इंग्लिश बायबलान ही करेक्ट्स चुकी तिदवयता म्हणटिला. पूण हांगा कोंकणी बायबलान शिक्षा लायता म्हणटिला, पनिशमेंट शिक्षा लावचे. पूण आमकां थंय इंग्लिश बायबलान दिला ही करेक्ट्स जस्ट एज फादर करेक्ट्स हिज चाइल्ड. येस, प्रेज गॉड. तर जशे एक बापय आपल्या मोगाच्या पुताक, आमी मोगान रचलेली भुरगे न्ही, प्रेज गॉड, देवाची वय आमी हर एकली मोगाची भुरगी आमच्या सर्गींच्या बापय. प्रेज गॉड. जशे एक बापूय आपल्या मोगाच्या पुताक शिक्षा लायता, तशे जाच्यो सर्वेस्वर मोग करता ताका तो शिक्षा लायता. हांव हांगा म्हणटा ताका तो तिदवयता. प्रेज गॉड. तर तिदवोवचे चड गरजेचे आमच्या जिवितांत, कित्याक आमी आमच्या भुरग्यांक आमी तिदवंक मुखार वयता. चुकी केले हे करचे ना. टीव्ही पळयले आमी म्हणटा इतले वेळ टीव्ही पळोवचे ना, ऑफ करचे टीव्ही, तांकां आमी तिदवयता. तर इतले मोगान आमी आमच्या भुरग्यांक आमी तिदवयता. तर देवाची उतर कितले मोवाळेचे, कितले बापय तो सर्गींचो बापय, ताणेच आमकां रचला मोगान, तर तो आमकां कितले तिदवंक मुखार सरता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. कीर्तन 19. कीर्तन चॅप्टर 19. हे तुम्ही कंप्लीट चॅप्टर 19 वाचल्यार हांगा देवाची उतराची
एक इम्पॉर्टन्स बरे दिला आहे कीर्तन 19 तुम्ही मागीर वाजा हांव 2 वर्सेस वाचता 7th हांव 7 ब्रदर स्क्रोल करा. Praise God. सरस्वराचे सर्वेस्पराचे धर्मशास्त्र वाजा परिपूर्ण ब्रदर. आत्म्याक ते नवो जीव दिता. सरस्परस उपदेश विश्वास दर्शक योग सद्या बळ्यांक तो जाणवाय दिता. सरस्परच्या आज्ञा Yes, praise नीतीच्यो God. वाजा ब्रदर. काळजाक तो संतोष दितात. सरस्परसो आदेश स्पष्ट दोळ्याक तो उजवाड दिता. सरस्पराची बिरांत परिशुद्ध सदांकाळ ती थकता. सरस्पराचे न्याय निर्णय सगळे नीतीचे. होय पुरो ब्रदर पुरो. तर हे साम 19 हे कीर्तन 19 तुम्ही 7th वर्स थावन तुम्ही वाचल्यार तुमका देवाची उतराची एक इम्पॉर्टन्स तेजे एक महत्व तुमका कळता. ह्या चॅप्टर 19 कंप्लीट तुम्ही वाचल्यार हांव ओनली 2 वर्सेस वाचता. सर्वेस्पराचे धर्मशास्त्र म्हणल्यार हे बायबलान बरयल्ली हर एक उतरां ती एक परिपूर्ण आसात, परफेक्ट, आणि ती एक संपूर्ण एक हाडलेली देवाची उतरां. आणि ते देवाची उतरां आत्म्याक ते नवो जीव दिता. सर्वेस्पराच्यो उपादेश विश्वास धरच्याक योग्य आणि साध्या बोळ्यांक तो जाणवाय दिता. आणि बरे तराची उतरां तुम्ही वाचल्यार हितून टिल 12-13 वर्सेस वाचल्यार तुमका त्याची इम्पॉर्टन्स कळता देवाची उतराची. प्रेज गॉड. प्रेज गॉड. तर सर्वेस्पराचे धर्मशास्त्र इतले परफेक्ट आणि संपूर्ण एक देवान हाडलेले आसात. जे मनीस ते देवाचे उतर घेता आणि ते उलयता आपल्या जिविताचेर तर आपलो जिवीत थंय देवाच्या प्रेरणा खाल बरयल्ली, तेजे एक श्वासान बरयल्ली पवित्र आत्मेचे ती हर एक उतरां परिपूर्ण जातात आमच्या जिवितांत. आमच्या हर एकल्याच्या जिवितांत ते एक परिपूर्ण एक संपूर्ण एक हाडता. इतले की थंय कसले तराची एक उणेपण नसता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. आणि आमच्या आत्म्याक ते एक नवो जीव दिता. आमच्या आत्म्याक नवो जीव म्हणल्यार आम्ही मेल्ले आसात की तेजो अर्थ ना न्ही. नवो जीव म्हटल्यार जेजूच्यो एक नितीवंतपणाची जिविताची जिवीत जेजून हा जे जेजू क्रिस्तांत आसात तो एक नवी रचना जाता. म्हण नवी रचना म्हटल्यार जे थे एक काहीच नसले एक जिवितान एक नवीन एक रचन करता देव. प्रेज गॉड. तशें आमच्या आत्म्याक तो एक नवो जीव दिता. जे केन्ना आमच्या जिवितान तसलो आम्ही अनुभव करूना तसलो आमच्या जिवितान तो एक नवो जीव दिता. प्रेज गॉड. आणि तेजे उपादेश हर एक लॉज कमांड्स प्रेज गॉड ते विश्वास धरच्याक योग्य आसात. कित्याक विश्वास धरच्याक म्हळ्यार कोणे दिल्ले ते एक विश्वास पूर्ण असलो तो देवच एक विश्वासी देव असा आमचो एक जीवित देव असा. आणि त्याने विश्वासी देव आमचो एक असा तो एक फेथफुल गॉड. आमचो देव जावन आसा एक फेथफुल गॉड. तर तो देवान आमकां दिला हर एक उपादेश तर तोच एक योग्य असा एक विश्वास धरून आम्ही मुखार सरू. तेजेर विश्वास धर आम्ही मुखार सरता. प्रेज गॉड. तेजे उपादेश दिल्ली हर एक उपादेश पाळचेक आम्ही तेजे विश्वास योग्य आसा तो. प्रेज गॉड. आणि साध्या बोळ्यांक तो जाणवाय दिता. एक सिंपल जावन आसा कसलीच जाणवाय ना ते मनशाक. तसल्या मनशाक एक साध्या बोळ्या मनशाक तो कितें करता साध्या बोळ्याच करून धरयना. तेजे जिवितांत तेजी देवाची उतराची जाणवाय दिता जे तेका एक बरे वाटेर मुखार 8th वर्स पळया. सर्वेस्पराच्यो आज्ञा नितीच्यो काळजाक तो संतोष दिता. तेजे आदेश स्पष्ट दोळ्यांक तो उजवाड दिता. तो 9th वर्स तेजी बिरांत परिशुद्ध सदांकाळ Praise ती God. थकता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तर हे देवाचे
म्हाका दिसता माईक घालेंगे. ऐकता की ब्रदर? प्रेज गॉड सिस्टर लोणचे ऐका ना. प्रेज गॉड. हा सिस्टर ऐकता की ತರಿಸ್ಕರಿ ಬ್ರದರ್? ಧರ್ಮಶಾಸ್ತ್ರ ಪರಿಪೂರ್ಣ ಮುಂಟವಾಗಿ ತದ ಆತ್ಮ್ಯಾಗಿ ಬ್ರದರ್ ते सोल ಆಗದಿಲ್ಲ ಅದು ಇಂಗ್ಲಿಷ್ सोल ಬರಿಲ್ಲ हा, वय सोल बरेला प्राण. नवो जीव दिता होय. प्रेज गॉड. थँक यू आत्म्याक ब्रदर. नवो जीव दिता. ओके प्रेज गॉड. आत्मा दिला हंगा आत्मा दिला थंय प्राण बोल. दिला. इंग्लिश बायबलान इंग्लिश सोल. नाही वय सोल म्हळ्यार होय. कोंकणीन प्राण म्हणतात न्ही ब्रदर? प्राण वय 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 म्हळ्यार प्राण सॉरी सो स्पिरिट केल्यार परफेक्ट आसा. आमचे प्रॉब्लेम आता सोल न्ही. आमचे माइंड रिन्यू केल्यार होय. मात आमी ते देवाचे जिवीत अनुभव करूंक जाता आमकां. होय सोल होय. रिन्यू केल्यार प्रेज. सोल. प्रेज गॉड. येस. सांगा सिस्टर तुमचे कट झाले मध्ये ब्रेक झाले व्हॉइस. वय ऐकता की आता? आता आता ब्रेक झाले मध्ये. ओके ओके ब्रदर. ओके ते 7th वर्सानच हांव तेच सांगतले देवाची उतराची वय. इतलं इम्पॉर्टन्स आसा आमच्या जिवितांत ते हर एक वेळा आमकां तिदवंक परते आमकां ब्रेक झाले करेक्शन व्हॉइस. दिवंक आमकां एक हॅलो ऐका ना. ऐकता की ब्रदर? हा मध्ये कट आता ऐका झालं मध्ये ऐकायला इंटरनेट न्ही. ओके ब्रदर तुम्ही म्हाका हे जॉन्सन कुटिनो म्हण आसा न्ही हा. ते पेन अनम्यूट करूंक दिया. ओके ओके तुम्ही वायफाय प्रॉब्लेम असल्यावर डाटा कनेक्ट करा. ओके ओके ब्रदर. हांवें वायफाय ऑफ केला वेरिएशन जाता डाटा जाल्यार. अनम्यूट करा सिस्टर. नाल्यार पोस्ट करा ना पोस्ट केल्यार जाता. ओके. ओके ब्रदर ऐकता की? हा ऐकत येस ब्रदर. येस ब्रदर. एको एको जाता. दोनांत एक आता एको एक ऑफ करा. एक म्यूट करा. आता ब्रदर? हा येस. आता समास सिस्टर. ओके प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आता हे आम्ही अळवडसूंचे कशे आमच्या जिवितान देवाची उतराची प्रेज गॉड हे तरबेती घेवंक आमकां कशें साध्य जाता. आमी सदांच देवाची उतरांत रावंक जाय. देवाची उतरांत आमी टायम स्पेंड करूंक जाय. स्पेशली टायम स्पेंड करूंक जाय आमी कित्याक आमी दिसाक आमच्या जिवितांत आमी ल्हानपणाच्यान टायम स्पेंड करतात न्हय की कोण हांगा देवाची उतरां वाचन आसतना आसात की घरांत ल्हानपणाच्यान सगळे वाचतात न्हय. प्रेज गॉड. सदावत वाचतात. प्रेज गॉड. वय प्रेज गॉड वाचतात. तेजी ज्ञान नसले जाणवाय नसली न्हय. प्रेज गॉड. अंडरस्टँडिंग. समजणी नसली पूण आता आमकां तेजी समजणी मेळ्ळा. समजणी मेळुना तरी पूण आमकां शिकयणारे लोक आसात शिकयताली. आमी ब्रदर आसा सिस्टर आसात तेंचे रिट्रीट्स चलतात वय की प्रेज गॉड. झूम सेशन असतात ना रिट्रीट ऑनलाईन असतात तेंचे. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर ह्या उतरांची आमी जेन्ना जेन्ना आमकां देवाची उतराची एक जाणवाय ना तर तेजी समजणी आमकां कोण शिकयता ते आमी बायबल ओपन करून आमी ते उतराची आमी फकत आमी येवन बरोवन घेवचे न्हय. ते आमी क्लास जाले सेशन जाले प्रेयर जाले तर आमी ते आमचे बायबल ओन बायबल घेया आनी आमी देवाचे उतरा बरोबर बसून आमी ती शिकोवंक आमी मुखार सरका. प्रेज गॉड. कित्याक जितले तुमी देवाचे उतरांत
टाइम स्पेंड करतात तितले जेजू तुमकां जाणवाय दिवंक ती तरबेती दिवंक तुमकां मुखार सरता. प्रेज गॉड. थँक्यू Praise जीसस. God. Thank you, थँक्यू Jesus. जीसस. आणि दुसरे जावन आसा देवाचे उतर आमी जे आमकां मेळ्ळा ते आमचे लागीं धरून रावचे न्ही. आमकां जे बरेपण मेळ्ळा, आमकां जे उतरांची एक उगडेपण जाला. प्रेज गॉड. Praise God. रेव्हलेशन मेळ्ळा देवाचे उतराची. प्रेज गॉड. ती उतर आमी दुसऱ्यांक पासरूंक जाय. दुसऱ्यांक आमी वचून सांगूंक जाय. कित्याक जेन्ना आमी आयकता परतून आनी परतून देवाची उतरां आमी आमच्या तोंडान आमी उलयता, आमी पासारता आनी देवाची उतरां आमी दुसऱ्यांक शेअर करता. प्रेज गॉड. Praise God. जीसस. आणि तशे देवाची उतराची सकत फकत माझे जिवितांत ना, माझ्या कुटुंबांत ना, दुसऱ्यांच्या जिवितांत ती हांव कितें करता, देवाची उतराची सकत वाडोवंक हांव एक अवकाश करून दिता. प्रेज गॉड. Praise God. थँक्यू जीसस. तर Thank you. तिसरे जावन आसा, जे देवाचे उतर म्हाका मेळटा, जे देवाचे उतर म्हाका शिकयतात, ती उतराची हांवें घोशण करची. प्रेज गॉड. घोषण करचे कित्याक काल एक वर्स ब्रदर रोनाल्डान शिकयले तुमकां एक दोंगराक आज्ञा दिवची, आदेश दिवची, न्हय की. प्रेज गॉड. काल ब्रदर रोनाल्डान ने टिचिंगांत कशें एक दोंगराक आमी उलोवन ते जागेच्यान उठोवन ते वचून पडता ते समुद्रात जेजूच्या नांवान. प्रेज गॉड. Praise God. आमचे जिवितांत खंयचे ते दोंगर आसा, ते दोंगराक आमी आदेश दिवंक जाय. प्रेज गॉड. आणि ते आदेश दिवन देवाचे उतरांत आमी ते उतरा वरीच आमी आमचे जिवीत परतून एक नवो जिवीत दिता. म्हण 7th वर्स तुम्ही पळयत आसात स्क्रीनाचेर, कीर्तन 19:7, की एक नवो जिवीत दिता. आत्म्याक म्हण दिला, ते आमचे इंग्लिश बायबलांत प्राण म्हण दिला, जे एक सोल पार्ट आसा. आमचे सोल खंय नवीकरण जावचे आसा, एक रिन्यूविंग ऑफ आवर माइंड. प्रेज गॉड. थंय एक नवो जीव ते दिवंक साध्य जाता. प्रेज गॉड. आमचे जिविताचेर ते आमी अप्लाय करूंक जाय आणि तेजे हर एक टिचिंगाचे बरी आमी ते देवाची उतरां शिकूंक जाय. आनी मुखार कितें हांव शिकले आज ते उतराची आनी चड जाणवाय शिकूंक. जेजू तूं म्हाका शिकय. आतां हांवें टिचिंग आयकलें, पूण आतां तूं म्हाका शिकय, तुझे एक रेव्हलेशन म्हाका दी म्हण सांगून तुम्ही बायबल ओपन करा आणि ते उतर घडेन आनी घडेन परतून आनी परतून वाजा. आणि जेजू खरेपणी तुमकां एक तुम्ही कितें टिचिंगांत आयकलें तेजे परी चड दुसरे तराची रेव्हलेशन तुमकां दिता देव. प्रेज गॉड. Praise God. थँक्यू जीसस. Thank you, तिसरे Jesus. जावन आसा एक आमी जेन्ना आमी देवाचे उतर वाचता, आमकां एक करेक्शन करता देवाचे उतर. आमी ते शिकला न्ही की तिद्वयता म्हणगे ना. प्रेज गॉड. बेश्टायता आनी आमकां तिद्वयता. तर जेन्ना आमकां देवाचे उतरांत मेळटा, वय हे जेजूचे उतर माझे जिवितांत हे तिद्वोन घेवची एक म्हाका वाट दाखयता. म्हण हांवें चेंजीस करूंक जाय. हे एरियांत हांवें चेंज करूंक जाय म्हाजें जिवीत. म्हण आमी थंयचे थंय आमी ते चेंजीस करूंक मुखार सरूंक जाय. ना फकत आमी जेजूची उतरां वाचता, चेंजीस जाता म्हणचे कळटा, जेजू करेक्शन दिता म्हणचे कळटा, पूण हांव चेंजीस करना तर म्हाजें जिवीत ते पयले जिविता बरीच रावतलें. प्रेज गॉड. तर Praise God. देवाचे उतराक ते चेंजीस करची सकत आसा, पूण चॉयस आमचे. चॉयस माझे जावन आसा की हांवें ते देवाची उतरां उलोवन चेंजीस करचे, स्टेप घेवचे आमच्या हातांत आसा चेंजीस करूंक. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. आणि तशेंच देवाचे उतर जाता आमकां एक वेपन, टूल, हत्यार म्हणतात कितें ब्रदर, टूल्स, आयुध. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. प्रेज गॉड.
तर ते एक आयुध जाता आमच्या जिवितांत एक भावार्थाचे जिवीत जिवंक देवाचे उतरांत एक क्रिस्तांवपणाचे हांव फकत क्रिस्तांव म्हणल्यार जायना. प्रेज गॉड. सगळे म्हणटात हांव क्रिस्तांव. प्रेज गॉड. हांवूय क्रिस्तांव, सगळे क्रिस्तांव, जे जेजूक मानता सगळे क्रिस्तांव. तो हिंदुवांचो आसूं ना दुसरे जातीचो आसूं कोणेय आसूं, जेजूक जो मनीस मानता तो हर एकलो क्रिस्तांव जावन आसा. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. पूण क्रिस्तांवपणाचे जिवीत माझे जिवीत जावंक जाय तर माझी जिवीत ही जेजूचे जिविता बरी जावंक जाय. जेजून जे कार्य केले तेजे की वर्ते काम आमी करता म्हण जेजून सांगला, तर तेजी कामां आमच्या जिवितांत ती आमी करून मुखार वचूंक जाय. आनी ते साध्य जाता जेन्ना हांव देवाच्या उतरांत रावता, तेजे प्रेझन्सांत रावता. प्रेज गॉड. आनी Praise हांव God. ते भावार्थाचे जिवीत जिवंक साध्य जाता. प्रेज गॉड. ते आयुध म्हळे की एक उगडास येता. एक टूल बॉक्स असता न्ही तुमचे घरांत, हर एकल्याचे घरांत असता टूल बॉक्स. टूल बॉक्स म्हणल्यार जे एक बॉक्स असता खंय हॅमर्स असतात, नेल्स, हॅमर आनी कितें स्क्रू ड्रायव्हर हे सगळे एक बॉक्सांत घालून दवरतात न्ही की तुमी. Very cutting player. हा, कठीण प्लेयर. प्रेज गॉड. हे सगळे एक हितून रावता न्ही. खरे एक हॅमराचे दुसरे काम आणि कठीण प्लेयराचे दुसरे काम, स्क्रू ड्रायव्हराचे दुसरे काम. हर एक आयुधाक तेजे तेजे काम आसात न्ही की. प्रेज गॉड. Hallelujah. तशे हे देवाचे उतरांत हे एक टूल बॉक्स असा, आयुधाचे एक बॉक्स हा बरी आमचे हे देवाचे उतर परिपूर्ण जावन आसा. आमी पळयले कीर्तन 19 वर्स 7 ते एक परिपूर्ण जाल्ली उतरां. ती एक देवाच्या प्रेरणा खाल, पवित्र आत्म्याच्या प्रेरणा खाल बरयल्ली उतरां. प्रेज गॉड. तर जशे एक हॅमर तेका एक काम आसा, स्क्रू ड्रायव्हरा एक काम आसा, एक कठीण प्लेयरा काम आसा, तशे विविध तराची एक आयुध असतात. हर एकल्याक एक काम. तशे देवाचे उतराक हर एक उतराक एक सकत आसा, जे आमचे जिवितांत एक बरे तराची एक जिवीत जिवंक रुपांतर करची सकत तेका आसा. प्रेज गॉड. Praise God. थँक्यू जीसस. Thank you, Jesus. कोणाक कितें सांगचे आसा? प्रेज गॉड. प्रेज गॉड. कोणाक काय उलोवंक आसल्यार शिकोवण्या विशयांत काय विचारूंक आसल्यार या तुमकां खंयची मनी सवालां आसल्यार देवाच्या उतरांत तुमी आतां विचारी. या तिने काल शिकयला ताका काल ऍड करूंक आसा तुमी सांगित काले विशीं. Praise God. प्रेज गॉड. कोणाक कितें सांगचे आसा ना ऍड करचे असल्यार तुमकां कितें कळ्ळें हे उतरांत, तुमी कितें शिकलात, तुमी पण सांगूक मुखार येवेत. प्रेज गॉड. जीसस. प्रेज गॉड. हय, देवाचे उतर कमी जावन आमकां गरजेचे, कित्याक जोम स्वाध्याय 15:3 कितें म्हणटा, हांवें उलयल्या उतरा वरवीं तुमी येदोळसो बणवून नितळ केल्ल्या खांड्या बरी जाता. ते जर होय. आमी देवाचे उतर आयकतात आमकां उतार ते नितळ करता. उतार ते जिवे आनी क्रियात्मक जावन आसा. आनी देवाचे उतर जेरेमिया ग्रंथारी म्हणटा देवाचे उतर उज्या बरी. तशें उजो नितळ करता, तशें देवाचे उतर आमकां नितळ करता. आनी देवाचे उतर खटपाक फुटयतले. हॅलो. प्रेज गॉड. होय ब्रदर, सांगा. खटपाक फुटयतले हातोडी बरी म्हणटा. देवाचे उतर आमचे हर एक कितें आसा स्ट्रॉंग होल्ड आमच्या जिवितांत ते पुरा फुटोवंक शकता. त्या देखून उतार इम्पॉर्टंट. उतार आमी खाणी गेल्यार स्विकार केल्यार आनी त्या उतराची समजणी करची इम्पॉर्टंट. समजणी जावन आमच्या जिवितांत कार्य करपाक गेल्यार आमच्या मनाची चिंता आमी बदलिल्यार आमचे ते बदलावन पळोवंक जाता. प्रेज गॉड. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. कोणाक कितें ऍड करचे आसा तुमी उलयेत आतां. आनी 5 मिनिट्स आसा तुमी उलयेत.
Praise खाली God. सवाल असल्यावर विचार येतं. वय सवाल असलेली सांगे विचारूक जाता तुमका. कोणाची टेस्टमनी असं जाल्यार सांगेत ब्रदर. Praise God. हय. तुमचं काय सवाला डाऊट असला विचारा कित्याक तुमी विचारल्यावर आमकां शिकोवंक मेळटा हेरांकय शिकोवंक मेळटा. प्रेज गॉड. Jesus. Jesus. सवाला काय नासल्यार आमी मीटिंग एंड करया सिस्टर. ओके ओके brother. प्रेज गॉड. अर्घा प्रार्थना कोण करतात की? कोणी म्हणे करतात गे अर्घा प्रार्थना. प्रेज गॉड. ते म्यूट ब्रदर म्यूट जेवंक जायना की न्हू विचारलं हेंकां जाता गी पण करियत अनम्यूट करिया ती सकाळी अनम्यूट आन्सर नाही की करियत. पळय गे म्यूट ऑल दिला गे वय अनम्यूट ऑल हां म्यूट आल म्हणल्यार ते प्रत्येक बंद जावचे न्हू. पळय ask all to unmute. वय पुढील सवाल हा विचारूंक आसलेले. कोणाक जाल्यार विचारयेत. बरं. ते वडोल सिस्टरान सांगले ते म्हळ्यार थोड्यांक तिने मेसेज घाल्ले थोडे आमी ऐकले आणि आता आमकां पुरसोत ना तशें थोड्यांनी सांगले म्हणून सांगले पूण आमकां देवाच्या उतरांत सदां न्हीत आमकां आमी त्या सांगातपणांत आसा जाल्यार त्या बसवण्या प्रमाणे आमी आमचें जिवीत करता जाल्यार आमी खंडीत देवाची महिमा आमच्या जिवितांत आमी पळोवंक जाता. पूण आमींत आमी बंदड घालता जाल्यार ते आमकां देवाचें उतर आमचे थंय काम करूंक शकना कित्याक म्हळ्यार पवित्र आत्मा आमचे थंय आसा जाल्यार तो देवाच्या उतरा प्रमाणे मात्र तो काम करूंक शकता. नाजाल्यार आमच्या स्वाबुद्वंतकायेन आमी करता जाल्यार ते जाल्यार आमकां पवित्र आत्म्याचो सांगात आमकां मेळना कित्याक म्हळ्यार जेजून सांगलें हांव गेल्यार तुमकां बऱ्याक पडटलें आनी तुमकां मजतदार पाठयतलो. तो हर एकल्याक तो मजतदार आसा. तो मजतदार आमचे सगळें तो काम करीचे जाल्यार आमी ताका परमिशन दिवचे. ते अवकाश दिजे. आमी केदाळा देवाच्या उतरा प्रमाणे आमी विधेय जाता त्या वेळा मात्र आमचे थंय ते काम करूंक जाता. पळय गे ब्रदर. वय करेक्ट. आता आमी तेंचे काम जाय जाल्यार आमी काय करता आमी फुर्सत करन येता वय तेंचे कितले काम आसल्यार त्या कामाचे व्हॅल्यू करता. तशेंच देवाच्या उतराची समजूंक जाल्यार आमी काय करूं देवाच्या उतराक वेळ दिवंक आसा. वय वय त्या देखून देवाचे उतर सांगता न्ही की नाल्यार मुनी ऑफ 2023 म्हज्या उतराक चीत दी म्हज्या सांगण्याक दी की तुज्या दोळ्यार पयस करूं नाका आनी तिची खालच्या भितर दवर जी तांकां मेळटा तांकां ती भलायकी आनी जिवीत. कळ्ळें. त्या देखून उतराक वेळ दिल्यार मात्र उतराक वेळ तसल्यार मात्र आमी ती काय म्हणटात देवाच्या उतरांत असली सतत अनुभव करूं येता. देवाचे उतर सांगता म्हज्या उतराक तुम्ही पाळो दिवन रावल्यार इफ यू कंटिन्यू इन माय वर्ड यू आर माय ट्रू डिसायपल म्हणटा देवाचे उतारी. देवाचे उतर निरंतर आसा गे आमचो श्वास अखेरपर्यंत देवाच्या उतराक असल्यार आमी एक जैतवंत जिवीत भावार्थाचे जिवीत जिवंक जाता. प्रेज गॉड. वय वय ते म्हळ्यार आमी कशें जाला म्हळ्यार आमी आमकां ल्हान आसतनांत बॅप्टिझम मेळ्ळा आनी बॅप्टिझम आसा म्हणून आमी कालें चिंता आमी बॉर्न क्रिश्चियन्स. त्या खातीर गलेशियन्स 5:6 सांगता न्ही देखून जेजू क्रिस्ताच्या एकवटांत आसल्ल्यांक सुन्नत आसोनी उपकार ना. आमी ताचे वयर ना त्या देवाच्या बसवण्या प्रमाणे आमी ना पूण आमी चिंता जाल्यार आमी बॅप्टिझम कान गेला सो आमी ल्हान आसतनांत आमकां क्रिस्तांवपण मेळ्ळा
सो हम्म. आमी ताचे वयर आसा आमी Correct. जावं म्हणून समा ते बरं, आमकां जेजूच्या उतराची आनी जेजून कितें शिकयलां जेजून म्हणलें आसा कोण म्हज्या बापाची कुशी करता तो म्हजी भाव आनी भयण म्हणून आवय आनी भाव म्हणून सांगलें ताणें जेजून वय वय त्या खातीर आमी बापाची कुशी करूंक आसा जेजूनी तित्त कुशी केल्ली संवसारांत येवन बापाचीच कुशी केल्ली जेजूनी समा वय त्या खातीर आमी आमकांय मिसांव तेंत आसा पूण आमची मेंटॅलिटी अशी आसा की आमकां ल्हानपणांत तुजी एक संवय जाल्या म्हळ्यार आमकां एक मीस आनी आमचे सकाळी सांजे जे मागणे मात्र जर तर आमी चड उतरांत वेळ करशिल्ल्यार लोक काले म्हणटा तूं बाद्री तूं वय, वय, सिस्टर brother. तूं शांत वय. दी बरी वय वय. म्हळ्यार आमची मेंटॅलिटी तशी आसा ल्हानपण म्हळ्यार वय. हे काम पाद्रा म्हणजे सिस्टरांचे मात म्हणून आसा वय वय आमी सगळे हर एक देवाचे भुरगे हर एकल्याचे काम ते वय देवाचे उतार शिकचे एरांगी दिवचे देवाचे उतरां घरां काडचे ते आमचे हर एकल्याचे काम आमच्या मेंटॅलिटी म्हळ्यार ते काम तांचे पाद्राबांचे सिस्टरांचे मात म्हणून आमी चिंतून त्या मट्टार आसा आमी आयतार आमी सांगायचे मागीर आमचे दिसपट ते काम करते सकाळी सांजे मात आमचे मागणे आनी दनपारां बाकी सगळे आमी संवसारांत तशे मेंटॅलिटी Yes. मेंटॅलिटी आनी तेय हे गरजेंत आतां सकाळी सांजेर मागणें म्हणून सांगानातलें जाल्यार मनीस मागतोच नातलो कितें वय वय ते सकाळी सांजेर दितो नातलो मनीस वय वय ते सांगले मात आमी फॉलो करनासा वय वय कितें बरयना आमी इवन आमकां गोत्तुना वाचूंक येना आमी थोड्यांक विशयच गोत्तुना आतां तुमी काल शिकयता अनबिलीफ म्हणटा ना तातूंत 3 एमनाचे अनबिलीफ येतात एक अनबिलीफ म्हळ्यार थोड्यांक सत खाल्यार पण गोत्तुना देवाचे तांकां खाले बरयला म्हणून वय समजलें अनेक रितीचे अनबिलीफ म्हळ्यार थोड्यांक देवाच्या उतराची आशा मस्त आसा आशा आसा पूण तांकां शिकयताना पुरो रॉंग शिकयला वय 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 देवाच्या उतरां बरें शिकोवना वय अनेक थर्ड टायप असो लोक आसा तांकां पुरो सत गोता वय पूण तांच्या जिवितांत ते पाळयना वय वय तेचे 3 कॅटेगरी आसात थोड्यांक सतत गोत्तुना थोड्यांक सत गोत्त आसा पूण रॉंग शिकयला शिकोवणे देवाच्या उतरा प्रमाणे शिकोवना आनी थर्ड कॅटेगरीचो लोक आसा तांकां सत गोत्त आसा पूण तांच्या जिवितांत पळोवंक तांकां नाका प्रेज गॉड वय वय ब्रदर एंड करया गे म्हण प्रेयर करता न्ही कोणी ओके करा ब्रदर तुमी मंगळा बाप्पा आयच्या त्या दिसा बसतो आमी तुका अर्घां दिता जेजू आयच्या दिसा पळयतात म्हणजे प्रेरणान ह्या भयणी मुखांत उतराची सतत कितें म्हणून आमकां समजूंक प्रयत्न केल्ल्याक आमी तुका अर्घां दिता कित्याक तुजे उतार म्हणटा हे सगळे पवित्र पुस्तक आमकां सुखी दिवंक आनी आमच्या बरी जिणेची थरबेती जोडोवंक आनी सुखी बेश्टावंक सूख करतना बेश्टावंक आमकां उपकारता आनी आमकां बरी जिणेक थरबेती करता म्हणल्यार शिकयल्या पासून आमी तुका अर्घां दिता केदार तूं आमकां कितें शिकयताय आमच्या जिवितांत आमी खऱ्या रुपाक घालता केदार आमची चिंता बदलून आमी खऱ्या रुपाक घालता आनी हेरांक आमी शिकयता आनी समस्याक आमी फरमायता तेन्ना हर एक आमच्या जिवितांत ते खऱ्या रुपाक हाडूंक जाता म्हणल्यार सत आमकां एवढ्या केल्ल्या पासून आमी तुका अर्घां दिता पवित्रात्म्या आमकां सदांच सुकुमक कर ह्या उतरांत कितें आसा सण आनी सण आमी समजून जेजूच्या एक पोटान जिवंक आनी कितें तूं आमकां शिकयताय आमच्या जिवितांत पळोवंक आनी हेरांक शिकोवंक तुवें आमकां फाव करच्या पासून अर्घां दिता तशें हर एक हे सदांचे उतार स्विकार करूंक हर एकली तुज्या नांवाक महिमा दिवन मागता इसर मागणी भेटयता तुज्या पुता जेजू क्रिस्ता मरी फादर आमेन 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 प्रेज गॉड थँक यू सिस्टर Thank you, brother. Thank you. प्रेज गॉड देव बरे करूं सगळ्यांक. फाल्यां कोण शिकयता सिस्टर रेखा गे ब्रदर सिस्टर रेखा आसा सिस्टर अनिता सिस्टर आनीता सिस्टर गोत्तू ना ओके फाल्यां आसा की ना गे म्हणून सिस्टर ओके. रेखा आसा तिने काणगे फाल्यां सांगली ओके सांगा एक इन्फॉर्म कर थोडा प्लीज गॉड सिस्टर रेखा तिका कोश्टी घाला आज बट ओके ती उलयना गोत्तू ना ओके प्लीज गॉड प्रेज गॉड पळय हांव तिका कॉल म्हणी करता आनी कन्फर्म ओके. करता ब्रदर जायत